आराधना करव, वेद पुराण के अध्ययन करव, राम कृष्ण के दर्शन करबे, तब उसने पुत्र आथे। सीता के, राधा के दर्शन करबे, तब उसने पुत्री होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोई भी चीज मांगना हे ना, तो माता के दरबार में जाकर आराधना करो, भगवान के दरबार में जाकर आराधना करो। बेटी बेटा नहीं हे तो उही दिही। आजकल हमन बइगा गुनिया के चक्कर में मरत हन। ये दे इहाँ जाबे त बने बइगा बने हे बहिनी कथे, वो बइगा वइगा नहीं, ओकरे कृपा हे। ते श्रद्धा ल बने राख ना, उहिंचे मिल जाही, काबर नहीं मिली? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कर्म प्रधान, कर्म ल बना के राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के राम। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते रहा बाजा ल बंद कर। आजेच भर तो तहन काली चल दिही बिचारी। कम से कम भजन ल त बने करन, हाथ ऊपर सब ला ताली बजाना। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। सबो ल गाय बर हे दाई ददा, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जा। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी के बेटा के नाम होगे सुदर्शन, अउ ओकर मन में, छोटे रानी के मन में तो कसमल हे। हाँ, काकरो प्रति प्रेमे नहीं हे। पैदा आबे करिस नहीं तो लइका सुंदर नहीं होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता के आचरण से ही लइका के आचरण बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दई ददा बने नहीं हे त लइका बने होही? जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमरे ठिकाना नहीं हे त लइका का ठिकाना? कइसे? रात दिन ते पी के आथा, अपशब्द बोलाथा, हे नी? लइका के सामने म शराब पियाथा, त लइका बने होही का कथे? हमर ददा पिए त हमू पीबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रद्दा ल ते सिखोथस न भाई। कई झन कथे हमर लइका, हमन पियन ते पियन गा, हमर लइका मन बने। हाँ, संस्कार ल बनाबे तब बनही, अब नीच बनाबे त थोरे बनही रे भाई। त सबले बड़े, हाँ, माता, ओकर बाद पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी देवता हे माता पिता मन। ते जीवन में तोल जनम दिस, अब उही संस्कार ल बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े, हाँ, माता हे, हाँ, देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता, जे जनम देहे, ओकर आराधना कर, तहन दुर्गा दाई घलो प्रसन्न हे। कइसे? त कहाँ पाबे आजकल? बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। सही नी? दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं ते। ओकर बाई ल कहान दे, "चल न जी, वहां से आएंगे।" हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन दुनिया में। अउ जेमन दई ददा बर चाहा बर तरसात हे, तेमन चिकमिकी बांध के वहां डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया है माता, हव। वो का बोलही वो? जे तोल जनम दिस तेकर सेवा नहीं कर सक। हल्ला मत कर ददा, चुपे रह। हल्ला करबे त इहां से जा। मोला हल्ला पसंद नहीं। एक गाना कथस यार, गाना गाय बर तो बइठे हन। हल्ला मत करो ना, तमाशा मत बनाओ, शांति बना के बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला करहू त मोला पसंद नहीं भाई, कथा में त्रुटि मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं कथा में त्रुटि आथे ना, तेकर बर खतरा आदमी हूँ मैं, बता देथों। काबर मैं दुनिया घूमत हंव, अब ये तो गांव में इहां का डर रहूं मैं, इहिंचे जनम धरे हन ते। कइसे? हां, दूसरा जगह हमन नी घबरान, अउ घूमत हन तब, हां, दूसरा मंडली, हमर मंडली म अंतर हे। हां, जहां जाथन तिहां थाना ले लउरत हे हमर बर। हो दे, आगे नहीं टीआई साहब। ये सब बात हे। देखव, कथा भागवत में आथो त वो भगवान ले बड़े अउ कोई चीज नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हां? सीएम मन आए हे बड़े-बड़े प्रोग्राम में, ते मन हमर कार्यक्रम में दखलंदाजी नहीं दे। हां। रमन जी सीएम में रहिस त रायपुर रावा बंजारी, उहां मेला होथे, बंजारी माता के उहां गे रहेन। रमन जी अइस नहीं तो स्वागत नहीं करवाइस हो। नहीं भई, एकर बोलन देव। काबर? वो राजिम में सपेटा परथे सब नेता मन के। ये कइसने हे तेला जानथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सिराइस हे त अपन ह दू शब्द बोलिस। हां, अउ 35 रुपये चढ़ाइस अउ कि ते सीएम हे त कोनो हो सिंहा चढ़ा चढ़। सोच बाय। कइसे? अभी बघेल जी रहिस हे, त शंकर धारा में, हे नी, शंकराचार्य गुरु जी मन बलाय रहिन मोला कथा बोले बर। ते जगत गुरु हे, अब वेद के ज्ञाता हे, हे नी? हां, सब ला जानने वाला हे, तब जगत गुरु बने हो। वो जगत गुरु शंकराचार्य मन शंकर धारा, राम बालक दास जी, जामड़ी वाला पाटेश्वर धाम के महंत हे वो। वो मन मोला कथा म बलाय रहिन, वो महंत मन ला देखे, बड़े-बड़े शंकराचार्य नी, मोर जी पोट-पोट करे, हे भगवान, ये मन तो एक-एक शब्द के व्याख्याता हे, अब मैं का कथा बोलहूं, मोला बलाय हे, कइसे? नहीं, नहीं, आप जाओ कथा बोलो अउ शिव जी के प्रसंग बोलना किहिस। वो तो शंकराचार्य मन खुदे शंकर जी हे दादा। कथा चलिस गा, अउ कथा भगवान की दया से अइसे कथा होगे। हां, तो शंकराचार्य जी आइस, अउ गला में माला पहिराइस अउ आशीर्वाद दिस, जाओ निरंतर कथा बोलो, हमारा आशीर्वाद। वो शंकराचार्य के आशीर्वाद होइस, जतका पुलिस वाला मन रहय ते मोर आघू पीछू मोर घूमे। सीएम नी आ रहिस ओतका जुवार बघेल जी, अउ सब पुलिस वाला मन पीछू पीछू रेंगिस नी, त महूं ल बने लागे, मिही सीएम हों का के सही। हां, मैं फलाना थाना के टीआई साहब हूं, महासमुंद के। हां महाराज जी, आप तो हमारे क्षेत्र में जाते हो, मैं छुरा म था, गरियाबंद में था, सब परिचय देथे गा। वो जतका आदमी रहय ते हमन ला देखे, इही सीएम हे का के हे। भगवान के दया हे, कम से कम, हां, दुनिया के, हां, रखवारी करत ते मन हमर आघू पीछू घूमे, ये कृपा हे, काकर हे, ओकरे माध्यम से, हे नी? हां, त भई, कम से कम कथा बोलत हन त हमरो कर कुछ न कुछ होही, हे नी? ओकरे माध्यम से दुनिया चलत हन, माता कृपा हे तब जगह जगह जात हन। तो दया, हां, अउ भाव से ही कथा श्रवण करव, हल्ला करबे ते में मति बिगड़ जाथे। ये फिजूल के बात बोले लागे नहीं, अब का बोलत रहबे ते बिगड़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन कराओ, ताली बजा के मन आनंद हो जाए, झूम झूम। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 हाँ, वो कैमरा वाला, वो फोकस ल ओती कर तो ओंघात हो। अंते नहीं ध्यान एती रहा, आँखी कान ल मुंधू तेल में देखता आला। ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ये ओंघावत हे जी। ताली बजा, कइसे करबे? हवन होगे आज, शांति होगे, बिचारी अपनो शांत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे रानी गर्भ से अइस नहीं, हाँ, ते लइका के आचरण ह बड़ा फरक रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो ते माता जी मन अच्छा अच्छा चीज के श्रवण कराओ, भागवत कथा के, गीता के पाठ कर, रामायण के पाठ कर, कइसे भगवान के सुंदर सुंदर मूर्ति के दर्शन कराओ, तो लइका उसने बनथे। त ये तो दूसरा लइका ल मारे बर सोचे हे ते महतारी के, वो लइका बने बनही? ये संस्कार हे गर्भ, उहाँ पकथे वो। कइसे? कोई भी फल ह फूलत हे, अउ में पानी झन डाल, पानी झन डालबे तो फूलही फलही, वो कोचरा जाही। तइसने अच्छा चीज के संस्कारे नी पड़त हे ना, अउ संस्कार नी परे तो लइका बने थोरे होही रे भाई, गड़बड़ होगे, हे नी? आबे करी, हाँ, लइका ते कुरूप रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विचार खोल के देखिन पंडित देवता मन, बड़े बेटा के नाम सुदर्शन होगे, अउ एकर, हाँ, पंचांग खोल के देखिन, विचार करके देखिन पंडित देवता मन ना, त स अक्षर से निकलिस ओकर, हे नी? स अक्षर से नाम निकले हे, त का नाम रखबो? कथे, एक काम करो, शत्रुजीत राख देव किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिखाओ, नाम ह घलोक संस्कार से पड़थे ददा। जोन तिथि म जनम ले हे, त उसने तो अक्षर निकलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बेटा के नाम सुदर्शन होगे। अब ये बड़े रानी संग शत्रुता करिस एकर माता, एकर सेती ये लइका के नाम शत्रुजीत पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, आठे पाठे लइका मन बाढ़त हे। राजा मन शिकार के शौकीन होथे। हाँ, शिकार करे बर चले लग गे राजा ह। सीखे पढ़े घोड़ा, चिहो हो, फर फर करत, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस अउ चले लग गे राजा शिकार करे बर। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ाते चले लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बियाबान जंगल, चिरई करे चाँव, न कौआ करे काँव। चले लग गे कहाँ? जंगल में शिकार करे बर जात हे राजा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव। 14 बरस बन में बिताए, 14 बरस, 14 बरस बन में बिताए, जंगल छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले अदर छाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिकार करे बर राजा पहुंचे हे। चिरई करे चाँव, न कौआ करे काँव। बाघ भालू करत हाँव हाँव, तिहाँ चले जात रहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकार करत राजा मन पहिली कस्तूरी मृग के शिकार करे। हर हिरन के पेट में कस्तूरी नी रहय, न हर गौ माता के पेट में गोलोचन नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कस्तूरी मृग ओकरे शिकार करे बर पहुंचिस, लेकिन शिकार नी मिलत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन बुड़े लग गे। हाँ, दिन बुड़िस हे तब उही में जंगल के राजा बघवा पहुंचे लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बर्रैया पा, वो 12 ठन गांव के सिहाल ल घूमी, तब ओकर खाना पचथे। अब मरे वरे ल नी खाय, अपने शिकार करही तब खाही, तब ओला राजा कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक दिन बघवा सुते रहय गा, अब बघवा सुते रहय ता, अइनी ओकरे माड़ा में एक ठन बोकरा चल दिस, बोकरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी।